रहीम अस्सलाम वालेकुम दोस्तों, नई दुनिया मीडिया की तरफ से मैं हूँ आपकी मेज़बान मलाइका हुसैन। दोस्तों, अल्लाह ताला अलीमुल हकीम है और यकीनन गैब का इल्म सिर्फ अल्लाह ताला की ज़ात के पास है। ये जो हम आपको आज बताने जा रहे हैं कि आज का दिन आपका कैसा रहेगा, ये सब सितारों की चाल के हिसाब से है। मैं गुजारिश करती हूँ पीर साहब से कि वो हमें इस हवाले से बताएं। जी पीर साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उम्मीद करता हूँ कि अल्लाह ताला के फजल के साथ आप ठीक होंगे। अल्लाह ताला आपको अपने हिफ्ज़ व अमान में रखे। पीर साहब, एरियस बुर्ज हमल के हवाले से बताइएगा। हमल को मैं ये एडवाइस करूँगा कि अपनी सेहत का ख्याल रखें और खुदा न खास्ता बुखार हो सकता है, खांसी नज़ला ज़ुकाम हो सकता है, इससे थोड़ा सा अपने आप का परहेज़ करें। आज का दिन पहले की तरह पिछले दिनों भी आपके साथ ऐसा अमल हो रहा था, तो मैं आपको एडवाइस करूँगा कि परहेज़ करें। अब थोड़ा सा परहेज़ करें, खाली खुदा न खासा खांसी नज़ला ज़ुकाम बुखार हो सकता, मौसम आपके लिए ठीक नहीं है आज के दिन का। और आज के दिन आपको एक खुशखबरी ये है कि आज के दिन आप जो भी करेंगे बिज़नेस के हवाले से इम्प्रूव करने के लिए, आपके लिए बड़ा ही बेहतर दिन होगा। आज के दिन अगर आपने गाड़ी ख़रीदनी है तो गाड़ी आपके लिए, कहते हैं ना कि बाज़ दफ़ा लोहा भी बाइस से क्या उसको यार कटिंग कर रहा है, लोहा भी बाज़ दफ़ा बाइस से बरकत होता है। तो आज जो गाड़ी ख़रीदेंगे अल्लाह ताला आपके लिए बाबरकत करे। मैं आपको एडवाइस करूँगा कि आज के दिन आप अल्लाह ताला के खूबसूरत नाम या राफ़े हो या अज़ीज़ हो या मुज़िल हो का विर्द करते हुए दिन गुजारें। अल्लाह आप पर अपना रहम करम और फजल फरमाए। पीर साहब, टॉरस बुर्ज सोर के हवाले से बताइएगा। बुर्ज सोर मेरा यस, सियासत से तल्लुक़ रखने वाले लोगों के लिए आज का दिन अच्छा है। अगर वो प्लानिंग करते हैं इलेक्शन के लिए या सियासत में अपने आप को अपना नाम बनाने के लिए, तो सियासतदानों के लिए आज का दिन अच्छा है। वकला के लिए आज का दिन मैं कहता हूँ कि मोहतात रहें थोड़ा सा, उनके लिए आज का दिन बेहतर नहीं है। बाकी अल्लाह खैर करने वाला है। और स्टूडेंट हजरात के लिए आज का दिन बेहतर है। और मैं एडवाइस ये करूँगा कि अपने घर के मामलात में ज़्यादा तवज्जो दें, लोगों के मामलात में बेजा दखल मत दें, खुदा न खास्ता नुकसान हो सकता है। मैं आपको इसमें आज़म अल्लाह ताला के बताता हूँ, इसका आप आज विर्द करें। या करीमो या रकीबो या मुजीबो का विर्द करें। अल्लाह ताला आपका हामी नासिर है। पीर साहब, जर्मनी बुर्ज जोज़ा के हवाले से बताइएगा। जोज़ा आज आपको ये एडवाइस करूँगा कि जल्दबाजी में कोई फ़ैसला ना करें। जल्दबाजी से किया गया हुआ फ़ैसला आपके लिए बेहतर नहीं होगा। आज जो लोग नई रिश्तेदारी करना चाहते हैं, कहीं एंगेजमेंट या कहीं शादी का प्लान कर रहे हैं, उनके लिए ख़ास तौर पे आज जल्दबाजी का मुज़ाहरा मत करें, खुदा न खास्ता धोखा हो सकता है। ये एक एडवाइस है आपको। दूसरा ये है कि आप अपने बजट पे तवज्जो दें। आप पिछले कई दिनों से बहुत ज़्यादा ख़र्च कर रहे हैं और आपको मैं ये एडवाइस करूँगा कि ज़रा अपने बजट को दोबारा प्लान करें कि क्या है। या वहाब हो या रज़ाक हो या फ़ताह हो का विर्द करें। अल्लाह आपका हामी नासिर होगा। पीर साहब, कैंसर बुर्ज सरतान के हवाले से बताइएगा। बुर्ज सरतान आज लॉन्ग ड्राइविंग पे जाने का प्लान हो सकता है। आप प्लानिंग कर सकते हैं लॉन्ग ड्राइव की, लेकिन आपको मोहतात रहने की तरफ मैं इशारा देता हूँ कि ड्राइविंग के दौरान मोहतात रहें और अपने सफ़र को कोशिश करें वसीला ज़फ़र बने। आपको ये एडवाइस देता हूँ, या रकीबो या मुजीबो या वासिया का विर्द करते हुए घर से निकलें। अल्लाह आपका हामी नासिर हो। पीर साहब, लियो बुर्ज असद के हवाले से बताइएगा। असद को मैं ये एडवाइस करूँगा, जो स्टूडेंट हैं ख़ास तौर पे,
ان کو یہ ایڈوائس کروں گا کہ اپنی جو چیپٹر ان کے پرانے رہ گئے ہیں ان پہ دوبارہ توجہ دیں. ایسا لگتا ہے کہ آپ اگا دوڑ پیچھا چھوڑ والی پوزیشن میں جا رہے ہیں، ایسا مت کریں. اور جو گھریلو خواتین ہیں وہ کوشش کریں کہ بے جا تکرار اپنے ہسبینڈ کے ساتھ اپنے بچوں کے ساتھ نہ کریں. خدا نہ خواستہ نقصان کا اندیشہ ہے. میں آپ کو ایڈوائس کروں گا کہ آپ اللہ تعالیٰ کے نام، خوبصورت نام اس کا ورد کریں آج کے دن. یا وارث ہو یا رشید ہو یا صبور ہو کا ورد کریں. اللہ آپ کا حامی و ناصر. پیر صاحب ورگو برج سملہ کے حوالے سے بتائیے گا. سملہ، آج آپ بہت زیادہ نرم مزاجی کا ثبوت دینے کی کوشش کریں گے، اور میں آپ کو یہ ایڈوائس کروں جو آپ نے آج اپنے اوپر خول چڑھایا ہوا ہے اس خول کو اتاریں اور کھول سے باہر آ کے اپنے فیصلے کریں. جب کھول سے باہر آ کے آپ فیصلے کریں گے آپ کے لیے بہتر ہوگا. آج کے دن آپ کوئی پراپرٹی خریدتے ہیں وہ آپ کے لیے بہتر ہوگی آنے والے دنوں میں. تو میں آپ کو ایڈوائس کروں گا کہ اللہ تعالیٰ کے خوبصورت نام، بڑے ہی خوبصورت نام میں آپ کو ایڈوائس کرتا ہوں، یہ آپ پڑھیں. یا اللہ ہو یا رحمان ہو یا رحیم ہو کا ورد کریں. اللہ آپ کا حامی ناصر. پیر صاحب لبرا برج میزان کے حوالے سے بتائیے گا. میزان کے لیے آج میں جب بنا رہا تھا تو مجھے ایک عجیب سی چیز سمجھ آئی کہ میزان نشان تو ترازو کا ہے، لیکن آج میزان صفت کے لوگ بہت جگہ پر ناانصافی کریں گے. گریز کریں فیصلہ کرتے ہوئے اور عدل اور انصاف کا آپ ساتھ دیں. یہ میں آپ کو ایڈوائس کر رہا ہوں. اللہ آپ کے لیے بہتر سامان پیدا فرمائے. یا مذلو یا سمیع یا بصیر کا ورد کریں. اللہ آپ کا حامی و ناصر ہوگا. پیر صاحب اسکورپیو برج اکرب کے حوالے سے بتائیے گا. اکرب کے لیے آج خوشخبری ہے. آج جو فیصلے کریں گے اپنی زندگی کے بارے میں، کسی پراپرٹی کے بارے میں، یا کوئی بھی ایسا فیصلہ جو آنے والی زندگی میں ان کے اوپر اثر انداز ہو. بہت خوبصورت دن ہے آج، اور میں آپ کو یہی کہوں گا کہ صدقہ دیں. آج کے دن آپ صدقہ دیں اور اللہ تعالیٰ سے دعا کریں کہ جو آج آپ کو خوشی ملے گی وہ تا دیر آپ کے ساتھ رہے. یا قہارو یا وہابو یا رزاقو کا ورد کریں. اللہ آپ کا حامی ناصر ہوگا. پیر صاحب سیجیٹیریس برج کوس کے حوالے سے بتائیے گا. کوس ایک ملا جلا دن میں رجحان نظر آتا ہے. کچھ پرانے دوست بھی مل سکتے ہیں آپ کو، کچھ رشتہ دار آپ کے گھر آئیں گے، کچھ آس اور امید لے کر آئیں گے. جو آس اور امید لے کے آئیں گے کوشش کریں کہ جو آپ ان کی امیدوں پہ پورا اتر سکیں، کیونکہ آپ کے لیے آنے والے وقتوں میں وہ بہت بہتر ہوگا.